सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। गौस गैलानी कुतुब रब्बानी हसन हुसैन सौदा करबो बला 4000 फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अस्हाबिही व बारिक व सल्लिम। सुबह रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून। अस्सलामु अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाह। जासीन तवा लौलाक आजी शान में कादर करना ते कयो एडो फजल फुरकान में सरवर आजियूं सिफ़तूं वॾियूं कादर कयूं कुरान में आंजे कदमन मथा तन मन मुझो कुर्बान या खैरुल बशर दिलबर मथे दम दम पढ़ो सलवात यौम लशर पढ़ो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मदिन वाला सय्यिदना वबारिक वसल्लीम। दीदार दिलबर जो ॾिसां तैसी ख़ुदा जग में जियां हुजरो मोहम्मद मुस्तफ़ा जंहिंजी चांटकी चुमियूं ॾियां। माणिक मनारा मीर जा जंहिंता साह जो सदको करियां रोज़ो रसूले पाक जो जंहिंता जान जिंदड़ो घूरियां। अॼु कदमनि मथा तन मन मुंहिंजो कुर्बान या खैरुल बशर दिलबर मथे दम धम पढ़ो सलवात यौम लशर। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मदिन वाला आलि सय्यिदना मदिन वबारिक। दीदार दिलबर जो ॾिसां तैसी ख़ुदा जग में जियां हुजरो मोहम्मद मुस्तफ़ा जंहिंजी चांटकी चुमियूं ॾियां। अर्ज अहमद शाह जी आई सुणो ऐ मुंहिंजा मुस्तफ़ा संकरात मुंहिंजी सौखी थिए मिले हुस्न खातिमा। आका जी इश्क में पल पल खणा मुंह। जा पसा कल मुँह भरे कायम करियां तॾहिं रूह थिए तन खां जुदा। आंजे कदमन मथा तन मन मुझो कुर्बान या खैरुल बशर। दिलबर मथे धम धम पढ़ो सलवात यौम हशर। अल्लाह सय्यदना मुहम्मदिन व अला आलि सय्यदना मुहम्मदिन व बारिक व सल्लीम। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदहू व अनुसल्ली व अनुसल्लिम अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अन-निकाहु मिन सुन्नती फमन रग़िबा अन सुन्नती फलयस मिन्नी। आमनतु बिल्लाहि सदक़ अलील अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अस्हाबिही व बारिक व सल्लिम। सलातम व सलामन अलैका या रसूलल्लाह, सलातम व सलामन अलैका या हबीबल्लाह, सलातम व सलामन अलैका या रहमतल लिल आलमीन, सलातम व सलामन अलैका या सफ़ी अल मुजनबीन। मदीने जा मीर तूं सुणज असांजा सॾड़ा, मदीने जा मीर तूं सुणज असांजा सॾड़ा, कज मोहम्मद मोट असीं आहियूं तुंहिंजे आसरे। कज मोहम्मद मोट असीं आहियूं तुंहिंजे आसरे, पीर पंहिंजो बादशाह जंहिंजा वली सभु वज़ीर। पीर पंहिंजो बादशाह जंहिंजा वली सभु वज़ीर, दलऊं दस्तगीर को सवाली सॾ करे, दलऊं दस्तगीर को सवाली सॾ करे। बर बर अंगारन जी भेरा बरन, बर बर अंगारन जी भेरा बरन, हिकिड़ा कूड़े खाधो ॿिया दुध मज दुखन। हिकिड़ा कूड़े खाधो ॿिया दुध मज दुखन, तोय पण लोहार नेड़े रखे मचला, तोय पण लोहार नेड़े रखे मचला। जबाई झूगी थियां त धण रॾे जो दार, जबाई झूगी थियां त धण रॾे जो दार। उथी आधी रात को अहिड़ो धण धार जंहिंमें बगाड़ भुखियो रहिजी न वञे। बिरादरान इस्लाम, स्टेज मथे जलवा अफरोज सादात कराम, उलमाए कराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि। अल्हम्दुलिल्लाह आन मुझे इल्म ने समझ में आए कि शादी बखाना आबादी जी मौके मथे आई ने आऊं मिलाद मुस्तफ़ा में महफ़िल मुस्तफ़ा में पाण एॾा वेठा आहियूं। अतीउल्लाह व अतीउर रसूल जे ज़िक्र में अॼु शादी जी राति आहे अने काल जे नियाणी जी निकाह आहे। हक़ीक़त जे मजारा निकाह जेको आहे साम्हूं ख़ुतबा मसनूना का बाद चंद आयते करीमाऊं अने मशहूर अने मारूफ़ जिन मौज़ू अने मफ़ून मथे असांजा इल्म कराम ऐं हदीस खे पेश करीनि था, इहा जे साम्हूं मूं तिलावत करे ऐं हिन जो शरफ़ हासिल कयो। हुज़ूर फरमायो कि अन निकाह हो मिन सुन्नती, मुंहिंजी निकाह सुन्नत आहे, मुंहिंजी ज सुन्नत आहे, मथे वज़न ॾिनो आहे सुन्नत मौक़ेदा। अने नियाणी जो कोई टे बणियो हुए, इनकी हकीकत में ख़बर हुई कि निकाह पूरो चीज़ है। कालन मंडप में जा रहा जॾहिं नियाणी होरांदी, जेकी कच्छी में पाण चओगी ज़हरबाद जा असरबाद बची खे असीं होराईंदी सावरे हलाईंदासीं। इटाणे उन पीउ जी कैफ़ियत कुरो हुई थी, जॾहिं कंहिंजी धीउ मंडप में जा अलविदा थींदी हुई अने होरांदी हुई, तॾहिं कई वक़्तु ॾिठो हूंदो कि पीउ पंहिंजी धीउ खे मिले लाइ नथा अचे। कंहिंखे लॻे कि भई धीउ होराजी थी अने पीउ मिले लाइ न आयो। कई वक़्तु कुला के दिलि जा माण्हू नरम हुए, घणे घणे ॾिठा बहिनि जी धीउ होरांदी हुई त पाण खे रूंगो अची वञे। ॿिए कॾां कहिड़ो कोई पिणु हादिसो बणियो हुए त पाण पंहिंजे घर में वेठा रुऊं, हुते ज़ाहिर में कदाचित कोई न रुई सघंदो, घर में पियो एकांत में रुए। अलाह तबारक व तआला इंसान खे इन क़िस्म जो बनाए। उहा ॿई ॻाल्हि आहे जंहिंजा दिलि पथर जहिड़ा थी विया हुए, उन खे कॾां रूंगो न अची ईंदो। उहा ॿई ॻाल्हि आहे, हिकु इंसान जी फितरत में आहे रूणो। पंहिंजो ॾाॾो हज़रत आदम पर घणे रुना आहिनि। पंहिंजो इन मौज़ू मथे तक़रीर न आहे। अच्छा, पीउ मिले लाइ न अचे इन जो कारण कि पीउ खे ईअं थिए कि धीउ जॾहिं मूंसां मिलंदी या त धीउ बेहोश थी वेंदी, जंहिं खे ख़बर हुई कि आउं बेहोश थी वेंदो त तकलीफ़ जा पीउ थी या धीउ थी, धीउ खे तकलीफ़ थींदी। हिनखे पंहिंजो ख़्यालु न आहे कि आउं बेहोश थी वियो या ढकरिजी वियोसीं, पर वेहणो आहे हिनखे ॿिए घरे पंहिंजे सावरे, त इनकी वाट में तकलीफ़ थींदी। इनकी धिरा ई आहे, या त ई ढकराइजी वेंदी त मणिनि खे तकलीफ़। कई वक़्तु जॾहिं पे गाॾी वटि अची वञे, मथे ते हथु रखी ने पाछो ई झपाटे हाणे निकिरी वञे, पोइ घर में रूंदो हुए। त चीज़ जो मक़सदु ई कि पुछो धीउ जी पीउ खे जे सेकंड लेखे जन्मे धीउ, तॾहिं सेकंड लेखे केतिरे सेकंड जी अथई, पोइ मिलीटूं, पोइ कलाक, पोइ ॾींहुं। उहो बचपन पंहिंजी धीउ पंहिंजे फरीए में घर में जेको गुज़ारे, एतिरे ख़ासि करे इन तक़रीर में जानी पंहिंजो वक़्तु जिजो न कलाक, सवा कलाक, पौणो कलाक पंहिंजी तक़रीर हुए। अने एतिरी जूनी खपे तक़रीर कुला के माण्हू आहिनि वेठे में कंहिंखे तकलीफ़ हुए, कुला के अॼु माण्हू पहिला जहिड़ा रहिया ई नहीं। अॼु ऐं मस्जिद में ॾिसो त माण्हू कुर्सी नमाज़ पढ़ी लाइ खपे, जंहिंजो कारण कि पहिला जहिड़ी तंदुरुस्ती न आहे रही माण्हुनि में, उहो आहे उमिरूं न आहे रहियूं, खाधा ख़ुराक माणे ज़हर थी विया आहे, ओरिजिनल असली चीज़ खाधे जी पिणु चीज़ूं न रहियूं। वेठे में मिणी के असांखे पिणु आंखे पिणु तकलीफ़ हुए। हिकिड़ो कहावत आहे कि रिहाण छॾीजे रस में न मेड़ो छॾीजे भरियो। रिहाण रस में हुए तक़रीर जियां सुंदी मूंखे शींबा जी एतिरी बार तक़रीर थी खपे। पोइ ऐं पग पछाड़ियो कि हथु पछाड़ियो, मुंहिंजो टाइम हुयो कलाक जा पौणी कलाक जो, ई त पोइ असीं न छॾियूं। पोइ घणे माण्हू एक्शन करी निंदर वारी निरो। अॼु त हीअ जेको तक़रीर आहिनि पुठियां ढोल ॿोल त ईअं आहे न, त हीअ व्याधि न कंहिंखे कंहिंखे ई व्याधि हुई, हाणे पुठियां वॼंदो त वरी ही ॿावा टाइम खणी वेंदा। हिन जो की धरा आहे न, सुम्ही निंदर करिणी आहे, सुबुह जो वेला उथी न पोइ निकाह जी तयारी में लॻी वेंदा। न माण्हू राति जो वेलो सुम्हे त वेलो सुबुह जो नमाज़ लाइ पिणु उथी सघे। माण्हू खे तंदुरुस्ती तंहिं में जाए कि रुगुर गुनो जो न झाॻणो। ऐं पोइ मां तक़रीर में मीलाद में झाॻो त अल्हम्दुलिल्लाह इन में त रहमत जा मींहुं वसनि था, हे वरी मींहुं वसे थो रहमत जो। अने किथे किथे की मींहुं जेको वठो हुए इहो रुसियो हलियो वञे। हीअ कॾहिं रुसे, जॾहिं तक़रीर पुठियां पाण ढोल पाछो रमे माण्हू या लाउड ते रमे त ई वठियो मींहुं रुसल पाछो रुसी न हलियो वञे। अलाह करे मींहुं वसंदो ज रहे सदा। अने अल्लाह जी बारगाह में दुआ कयूं था कि ख़लीफ़े जो फरी हुआ इन जी मिलिया तो जो मींहुं हमेशा वथे वेठो रहमत जो ॾाढी ज़हमत न अचे जो उनखे रुसी ने हलाए ॾे। पंहिंजी त दुआ ई जो थी कि हाणे ॾिसल पर मथे पर अल्हम्दुलिल्लाह हमेशा अहिड़ा मींहुं रहमतनि जा वसदा रहे। पंहिंजी त ही दुआ हुई थी कि पंहिंजे मुल्क में अल्हम्दुलिल्लाह हमेशा रहमत जा मींहुं वसदा रहे। सुनो कि कंहिंजी धीउ कंहिंजी जाई जॾहिं पंहिंजो मौज़ू हो कि मंडप में जा होरा जे हाणे जॾहिं ई जवान थी इन जी निकाह जी उमिरि मथे पुॻी। हाणे घर जी में जा कोई पण कंहिंजी धीउ हुए ग़रीब हुए जा अमीर माण्हू हुए श्रीमंत हुए साहूकार हुए धीउ त मणी खे चागली हुए पंहिंजा पुत्र पंहिंजा औलाद आहे ई कंहिंखे न खपंदो खपे अहिड़ो हुए औलाद पंहिंजी खपे अहिड़ी हुए माइतरे खे त प्यारी जो हुए भले इन में जेकी पण तंदुरुस्ताई हुए या न हुए। घणे मन बुद्धि जा ॿार हुअंदा ॾिठा पर ई माइतर खे डोबड़ा न हुए माइतर इन सां प्रेम ज कंदो हुए। अच्छा त हाणे ई धीउ हुए थी चागली ऐं एतिरी अरसे जी मिजारा कि जेकी पण अहिड़ो वरे उन वरे जी ज़िंदगी माइतरे जी घर में कॾहिं नंढपण जी मिजारा। हाणे अल्हम्दुलिल्लाह माइतरे जा जहिड़ा संस्कार संस्कार हर हिकिड़ो माण्हू हर हिकिड़ो माइतर पंहिंजी बची खे ख़ासा जो संस्कार ॾींदो पंहिंजी औलाद खे। हाणे औलाद मञे न मञे इन जी मर्ज़ी। जेका माइतर आहे नेरे हिकिड़ी कच्छी में कहावत आहे कि मानी वधारे घुरी इनखे ॾियण जो आहे। मानी वधारे कोई दुनिया में घुरी ज न सघे हिकिड़ी ज़ात सिवा आन मुंहिंजो आका मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इत अल्हम्दुलिल्लाह एतिरी सूंदी कि मां जी मोहब्बत जी पण इताअत अची वञे पूरी थी वञे। ख़बर जी मिजारा जॾहिं माण्हू खे सुमारी में अचे उते मां पीउ अज़ीज़ दोस्त मणे छॾे ॾींहुं मदीने जो मीर न छॾे। एतिरे लाइ करे पाण चवंदा कि भई असीं जेकी पण कमु करियूं इहो हुज़ूर खे राज़ी करेला। पोइ इन में कुटुंब जे रुसंदो वे त रुसी वञे भले कोई वेंदो वे या न वेंदो वे हिकिड़ो ख़्यालु रखिणो कि कुटुंब राज़ी थिए या न थिए मदीने जो मीर राज़ी थी वञे। कोई क़बर में न अचींदो उते अचींदा त रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। तॾहिं त भिटाई घोट रहमतुल्लाह अलैहि चए था कि खथी खसन सूमरा तूं ठेला हॾ मोडाए। खथी माना खपण। आउं इन में जॾहिं सुम्ही रहा खपण में वीटा जी अने क़बर जी मिजारा अने पोइ सूफ़ी जी ॻाल्हि आहे कि फ़रिश्ता मुनकर अने नकीर जॾहिं उथियारे लाइ अचे त भिटाई चए था खथी खसन सूमरा तूं ठेला हॾ मोडाए आउं जंहिंजी आहियां तूं उनखे अचण ॾाए। मदीने जे मीर खे फ़रिश्ते कीअं चवंदा कंहिं उथियारियो न आउं सुतो न आहियां अखूं खफण में आहियां पण बंदि आहे खथी इन खथी में आहियां अखूं भले बंदि आहिनि पर मदीने जो मीर ताजदार अंबिया जॾहिं मुंहिंजी क़बर में अची ईंदा भिटाई चवंदा कि पोइ त क़बर बिस्मिल्लाह जी सदाम कुला न चए। जॾहिं हुज़ूर अची पए भिटाई एतिरे त चवंदा कि नाज मिजा निकिरी जॾहिं मुंहिंजो प्रिय करे थो पंधु भू पिणु चए थी बिस्मिल्लाह अने राह चुमी थी हंधु साईं जो सौगंध मुंहिंजो नबी सभिनी खां सुहिणो। उहो उन्ही जी ॻाल्हि में जे हुज़ूर से इश्क अने मोहबत कंदा हुअनि जहिड़ो बिलाल जहिड़ो हाल हुए। भिटाई घोट रहमतुल्लाह अलैहि चवंदा कि बिलाल जे बारे में कि बर बर अंगारनि जी ॿ भेरा ॿरनि कोलसा आहिनि इहे बरेला बणींदा। इन जो ॿी हर हिकिड़ी चीज़ बनंदी हुई थी इन जी की ख़ासियत हुई थी कि एतिरे लाइ बने को एतिरे लाइ पर कोलसो बने थो तो बरेला बने थो। इन कोलसे खे पहले ॿारे माण्हू अने पोइ विकाजी कुरेला विकाजी वरी ॿारे लाइ को गिनी वञे इनकी गिनी ने घर में शोभा लाइ कोलसे खे न रखाजे इनखे वरी ॿारी। भिटाई कहिड़ी प्यारी ॻाल्हि कयूं कि बर बर अंगारनि जी ॿ भेरा ॿरनि हिकिड़ा कूड़ ऐं खाधऊं ॿिया दुध मुज दुखनि। पोइ ई जो कोलसो वरी भट्टी में दुखे अने इन में लोहार पंहिंजो कमु पताए गिने कीअं पण इन में जा लोहार वस्तु बनाए अने पोइ जॾहिं कोलसा अहिड़ा जरा जरा वधिया हुअनि। तो इनखे मेड़े ने रखी चवंदो काल ला कम अचींदा। दुध मिच दुखन तो पण लोहार मेड़े रखिया मचला। इनखे पाछो पाणी छॾे विझे कि काल कम अचींदा। त आशिकीअ जो अहिड़ो ताल हो तो अबू बकर सिद्दीक सुम्हंदा हुआ राति जो, त इन जे घर जे मजानी कोई मूर मजानी गुजरिन त गोश्त जी ख़ुशबू अचे, साग बाफांदो हुए इन जी ख़ुशबू कहिड़ी अचे। अहिड़ी रीति अबू बकर सिद्दीक जे घर मजानी गोश्त ॼाणे बाफाजे थो। अने हुज़ूर वटि वञी अने कंहिं अर्ज़ कयो, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण त फ़िकर अने फांका आई, पर अबू बकर सिद्दीक जे घर में राति जो गोश्त जी बाफ़ी जी ख़ुशबू अचे थी। हुज़ूर खे त अल्लाह मण इल्म अता कयो है। आला हज़रत चवन था कि और कोई ग़ैब क्या तुमसे निया हो भला, जब खुदा खुद न छुपा तुम पे करोड़ों दुरूद। हुज़ूर वटि कोई चीज़ आछानी न हुई न, हुज़ूर जी अखियुनि जा कोड़ा विया, आंसू टपकेंदा। हाणे मुंहिंजो आका चवंदा कि अबू बकर सिद्दीक जे घर में जा गोश्त जी माफ़ी जी ख़ुशबू अचे थी, ॻाल्हि सची आहे, पर अबू बकर सिद्दीक जो दिलि माफ़ा ॾे इश्क़ मुस्तफ़ा में अहिड़ा तड़पदा हुआ। बेटा इन्ही जी ॻाल्हि कयूं आहियूं, बेटा चवन था जिबानी झुगी थियां त धण रढे जो धार, उथी आधी राति अहिड़ो धणधार जंहिंमें बगाड़ पुकियो न रहे। बेटा चवन था कि हिकिड़े बैत में चयो कि बगाड़ भुखियो न रहे, पोइ ॿिए में चयो कि बगाड़ भुखियो रहिजी वञे। शैतान जी ॻाल्हि कयूं कि तुंहिंजी इबादत बंदगी अहिड़ी हुए जंहिं मथे शैतान हमलो न करे, शहरी जो आंटो भुली वञे। ई माने अल्लाह वारनि जूं ॻाल्हियूं हुई, इश्क़ मुस्तफ़ा जूं ॻाल्हियूं हुई। अच्छा त अर्जी कयो थी कि कंहिंजी धीउ जॾहिं पंहिंजे घर में हुई थी, जॾहिं अहिड़ो वरनि जी हिन जी उमिरि थिए थी, त इन लाइ करे मांगा अचनि था संग। जेॾा पण नियाणी हुई कंहिंजी मांग हूंदा अचे, पोइ उन माइट जी मर्ज़ी उनखे पहले न ॾे। सगाई अहिड़ी चीज़ आहे सगाई कि सगाई आहिनि कॾहिं यानी थोरो टाइम, हाणे त सगाई ने वीह ॾिठा भेॻो थी वियो। चवंदा हुआसीं निकाह में वार एतिरी लॻे थी, ॾिठा चवंदा सगाई ने निकाह भेॻी आहे, पोइ खोम बि उचारा जे ने ओतिरे ॿ चारि कलाक ई निकिरी वञे। ई माने रस्मूं आहिनि पहिला जी। जेका मिठो मुंहुं थी वियो तनखे मां मंगनी जो मुंहिंजी ज़बान गुज़ारा ई थी वई। पोइ हाणे त कई तूत वॾी वई, ॾिठो छोकिरो सगाई में भेॻो वञे। जेका आई माणे वेठा हूंदा एतिरा आंखे नेरे लाइ न ॾिनो हूंदो, भई ॻाल्हि करे लाइ न। हाणे सगाई मथे त मोबाइल मथे त खणे फिटी पवंदी। एटाणे सगाई भेॻो छोकिरो वञेसि, मोबाइल ॾींदो अचे, जीअ जो गाॾे ॾींदो अचे, थियां सुंदी जियो न निकिरे। त्यां जो नांइ कहिड़ो आहे सिम जो जियो, ऐं ॿियो कंहिंखे विझी सघनि खपे। त इहा आहे आवी त जियो कढे था जावी न, कई कंहिं जियो इन में निकिरी विया। असां जीअं हिकिड़े छोकिरे जी सगाई थी हुईसीं, इन जो अदा चयनि जे इन जो तावीज़ करे ॾियो, इन जो को चई राति जो सुम्ही थो, ईसा जी आज़ान थिए थी, सुम्ही नथो चए मोबाइल में ई घरवारी खे चए मोबाइल असां सगाई कई आहे न, फोन ॾेई वियो, ॾेई आयो हुअसि। सॼी राति पोइ माण्हू ॻाल्हियूं करी वेंदा, हाणे सॼी राति ई 6 महीना थिया सगाई खे, कुरो ॻाल्हियूं करी त चए ई त ख़बर न आहे, आउं सुणा वेठो, ईअं चए थो कि तूं चओ, हू चए थी आई चओ, हिन में त रहता में वञी वञनि त पोइ कहिड़ी ख़बर कुरो ॻाल्हियूं कंदा हूंदा ई। एतिरी तव्हांखे माठो न लॻे। ख़रेखर मोबाइल अहिड़ी चीज़ आहे कि सगायूं हिन में जानी भीड़ पैदा थिए थी कि पहिला त न वताईंदा हुआ, न कोई छोकिरो मिली सघे छोकिरी खे, हिकिड़े ॿिए खे न ॾिसे, न विया थी की, न ॻाल्हि ॿोल थी। ॻाल्हि ॿोल थिए त भूत पैदा थिए, हिन में जानी भीड़ पैदा थी, पोइ हिन में चुचड़ी पैदा थी, ही हीअं करे थो, ही हीअं करे थो, એટલે कई वीह सूधी ॻाल्हि नथी पुॼे। એટલે महिरबानी करे सगायूं करणियूं पर मोबाइल न ॾीणा। अच्छा त हाणे त सगायूं पर वीह जहिड़ी पाण ख़बर पए त भले किथे सगाई आहे, जेका ईअं पाण खे ईअं थी किथे वीह हूंदो, ॿ चारि लग्ज़रियूं ॿियूं आहिनि, खटारा उभा आहिनि, बाइकूं आवियूं आहिनि, गाॾियूं आवियूं आहिनि, એટલે ई माणे फुज़ूल ख़र्ची। हक़ीक़त में वीह अने सगाई ई हक़ीक़त में भेॻी ख़ासी चीज़ आहे। हिकिड़ी ख़र्च माणे ज़रा मोड़ो थिए, पंहिंजी ज़बान में हिकिड़ी ख़र्ची माणे पती वञी जेकी हुए से। अच्छा त हाणे सगाई थोरो टाइम हले, सगाई भले न कयूं त मिठो मुंहुं कयूं, छोकिरी खे नेरे आया। हाणे माण्हू जी ख़बर कॾहिं पवंदी, ॿई चीज़ ई सुणी मिलो कि घणे। सूफिया कराम जो कौल आहे कि ॿधले खे भेगा करण ख़ासी ॻाल्हि आहे, कंहिंजी धीउ जी सगाई नथी थिए अने ओॾा वताणो कि फलाणे ठिकाणे हिकिड़ी धीउ आहे या फलाणे ठिकाणे हिकिड़ो छोकिरो आहे, इहो वताइणो कंहिंजा ॿ दिलि मिलाए ॾियणा ई ख़ासी ॻाल्हि आहे। ॿिनि स्वार्थ, ॿिनि मतिलब। तंहिंखां माण्हू अहिड़ा घणे कि तूं टिकट ॾियनि त आउं फलाणे ठिकाणे छोकिरीअ न ॾे अचां, लियानी गिनी 125 150 रुपया अने मॾई रगड़ो बगड़ो खाई न हलियो अचे। चयो पोइ कोन थियो, अरे घर बंदि हो वियो हो घणे, अने हिन खे त हाणे टोकरियूं बि, हिन खे त हाणे टोकर खपंदो वियो, हिते टोकरी मिली वेंदी। पोइ घणे अहिड़ा हुआ आहिनि जो मूंखे त छोकिरे जी ईअं सगाई कराए ॾियां, पर लुगड़ा खपंदा लुगड़े मॾो। पोइ घणे अहिड़ा हुआ सोन जी वींठी गिन ॾियो मूंखे त आउं हिकिड़ी ठिकाणे छोकिरी न रही आहे, इले इन जो ॾींहुं अची वेंदो। यादि रखी जा भला कि कंहिंजी धीउ खे हाणे स्वार्थ हूंदो, मतिलबु इहो वाखाण करे वारो हुजे, ॿिनि स्वार्थी माण्हू न कंदो वाखाण। उहो चवंदो छोकिरो आहे घणे अहिड़ो कमु करायो खपे, छोकिरो आहे घणे, पर आई नेरे की न हुनखे कोरो करे थो, कोरो जिजा पां भोइयां नयूं आई नेरे। उहो त इहो जेको हुयो नी वींडी वारो या कपिड़नि जी जोड़ वारो या टिकट जाना गिनी ने वञी त छोकिरे जा अहिड़ा वाखाण करे जंहिंजूं ॻाल्हियूं न वञे। अने धंधे जो मां जेको हिकिड़ो नांग न त या नांग नथो करे, कोड़ा ॿ चारि ॼणा रिसाजी पिया हुआ। हाणे असांखे तकरीर कहिड़ी वीचारे कहिड़ी खपे। निरो असांखे त ख़बर न हुई कि को दारू पींदो हुए गांव में, दारू मथा करियूं त दारू जो मुंहुं फिटाए, जुगार मथा करियूं त जुगारी मुंहुं फिटाए, इले मां पीउ जी न रखींदो इन मथा करियूं त ई मुंहुं फिटाए। इले व्याध विच में त मूंखे ईअं थियो त तकरीर बंदि करे डोरा था चालू करे, इन व्याध थी न की ही त हाणे रिक्स कहिड़ो न 8 नंबर आई हुई था चयो हाणे कहिड़ो आई जो तकलीफ़ ॾिनी माफ़ कई आहे, असांखे राति पुॼणो बि रिक्स त आहे न भई मोंगरा तो ने माणे बसि पहले ई थियो त डोरे तावीज़ में कीअं व्याह थी न पिनी घड़ा कचे। हिन में हिकिड़ो ॿ ॼणा एडवर्टाइज़ वारा खपनि की भई असीं वियासीं न असांखे फ़र्क़ु पई वियो, अहिड़ा ॿ चारि ॼणा वे त वांदो न अचे। अच्छा ले कई ठिकाणे माण्हू नाराज़ थी वञनि था, उनखे ईअं थी असां कीअं चयूं। अने शरीयत मुस्तफ़ा जे स्टेज मथे जे पाण कंहिंखे सुणाए लाइ चयासीं उलमा जी हाज़िरी आहे, जे इन में ॻाल्हि भिराए न कई त इन लाइ करे जहनम जो ठिकाणो आहे। इन लाइ करे इन मथे जे सुणाणी कहिड़ी आहे माण्हू खे त इन स्टेज ते न थिए, इहे पोइ एकांत में उनखे चई ॾियूं भले। हाणे कंहिंजो अपमान करणो इहो पिणु शरीयत में मनाई आहे त ऐं कंहिंजो दिलि ई ज़ाहिर में न तोड़े वञो। उहो पिणु त गिनी गिनी ॿी ॻाल्हि आहे, जेका ज़ाहिर जी मुजारा पंहिंजे मज़हब इस्लाम ने मिणी धर्म में पिणु मनाई आहे त तव्हांखे चवणो आहे त उनखे एकांत में चओ, कंहिंजो अपमान कंहिंजी सलाह इन थी। घणे ॾिठा नमाज़ पढ़ेला माण्हू वञे त ॿियो हिकिड़ो ॿ ॼणा अहिड़ा नवी नवी नमाज़ चालू कया वे, उहो चवंदा भई तोखे वुज़ू नथो अचे, तोखे अलहम्द बराबरि नथो अचे, उहो नमाज़ बंदि करे छॾे। हाणे उहो बंदि कए त गुनो पाण ते लॻंदो, यादि रखी जा। अगरि जे पाण खे हिनखे सेखारिणो आहे, भिटाई घोट रहमतुल्लाह अलैह त एतिरे सूंदी चयो हुयो कि तूं ॼाणे त पर ॼाण ही दर अबोझण जो, पर मणे अबोझ। भिटाई चवंदा कि वॾा वॾा सूफिया करामी इहे पिणु जॾहिं वॾा वॾा काती मुफ़सरीन ई किताबूं लिखे वारा अने शरीयत खे ॼाणे वारा, शरीयत जा साहिब जंहिंखे चई में अचनि, इहे आख़िरी वक़्त में ई चयो हुयो कि या अल्लाह ई जेको शरीयत आहे न एॾी वसी आहे, हिनखे त तूं ॼाणे या त तुंहिंजो हबीब ॼाणे, हिनखे मां ॼाणी न सघो, तूं ॼाणे त पोइ मां ॼाण ही धर अबोझण जो, पाण मणे अबोझ। चीज़ जो मतिलबु इहो कि भई कंहिंजी धीउ ॾुख में मुंहुं ऐं उतरी जा उनखे वाखाण करे कि भई कमु ई करे थो, हिनखे नेरी जी ज़रूरत न आहे, आउं पूरी जवाबदारी गिनी गिनां थो ने, इले वाखाण करे। अने उहो माण्हू धीउ जो पीउ आहे न, उहो धीउ जो पीउ उहो उनजी चीर ते ॾिए थो। राम जानी कोई ख़ासो माण्हू हुए या कोई मौलवी साहिबु हुए, का बाबा साहिबु, ख़ाली चई ॾींहं एतिरो पाण खे त ईअं थी भई हाणे ईअं चए थो माण्हू अहिड़ो आहे त इन जे भरोसे ॾेई ॾे, पर यादि रखी जा इन वींडी लाइ या कपिड़े लाइ या चंद पैसे लाइ कंहिंजी धीउ पुत्र जी जवाबदारी गिनी वञो। अने उहो अहिड़ो बुछड़ो माण्हू आहे, अने उनजी धीउ खे ऐं मरेली में केॾा धको ॾिनो हुयो, यादि रखी जा क़बर न जलींदी। दुनिया में त ठीकु आहे, पोइ इन वटि पाण वञो, तूं चए थी कि छोकिरो बराबरि आहे, त कमु करे नथो सघे, तॾहिं चए मौलाना निका पढ़ाए ॾे, माणे जवाबदारी इन जी थी वई, तॾहिं वरी पाण खे ई दलील ॾे। ही त पोइ धीउ जा क़िस्मत ख़ासि आहे। हाणे इन चीज़ में हक़ीक़त में आहे यानी आउं कोन त इन में बूछड़ जी बरी त आहे। जे कदा छोकिरी सुखी थिए त कॾहिं पंहिंजो नां न कंदा आहिनि की फलाणा बाबा को फलाणा मौलाना करे ॾिनो हुयो, ईअं न चइजो त असांजी धीउ त क़िस्मत ख़ासि आहे, नसीब वारी आहे। ने जरा ॾुखी थई त चवंदो मोह मरी वियो न, इन असांखे उन में ओतिरे असीं ॾिनी वारा न वारा बूछ जी बरी त आहे। पर हक़ीक़त में बिन स्वार्थ को दिल मिलता हुए तन में अल्लाह अने अल्लाह जो हबीब पर राज़ी थिए। अच्छा सुनो कि इन जी जॾहिं धी नियाणी अहिड़ो ऊन ई वरे इन घर जी मिजारा रही त हर हिकिड़ी जी धी चागली जो जंहिंजा माई पर हुए। त ॿियो सूफ़ी कराम ई चयो हुयो निरो कि औलाद आहिनि इन लाइ घणे माइतर सिखंदा वेंदा कि असांखे अल्लाह धी ॾे पुत्र ॾे। कई मानताऊं करी वेंदा आहिनि माण्हू कि ऐ हाजी पीर औलिया असांजे घर कोई औलाद अचे फलाणा वली, त ई सूफ़ी कराम चवंदा कि सिख माण्हू जी अञा ख़ासि कि औलाद न आहिनि, औलाद मङे थो अल्लाह नवाज़ी पे कंहिंजी दुआ क़बूल थी वञे मिले, पर न आहे औलाद ई सिख माण्हू जी ख़ासि, पर जंहिंजा माइतर नहीं उन जी धीरूं अने पुत्र आहिनि नंढपण में हलिया विया आहिनि, ई सिख बुछी आहे या उन्हीं की पुछा कर कि जंहिंजा मां अने पीउ नहीं नंढपण में हलिया विया आहिनि, उहो माण्हू उहो बच्चा अॼु दीवारनि खे झले ने रोईंदा अने माइतर न हुए पोइ दुनिया में कोई पण अॼु त ज़मानो पण भूकंप पुठियां त सॼो बदिली वियो आहे। अॼु काका मामा अजी जी इहे पण जती में कमु नथा अचनि। या हेवर हिकिड़ी जती में जे घर में वियां पियो, ॿ भाउ ने हिकिड़ी भेण, इन मां न पीउ अने ॿ भाउ पहिरीं विया ने हेवर छेली इन जी भेण जो वियां हो तकरीर लाइ करे वॾो प्रोग्राम हो ॾो थी 11, पर ई वॾो भाउ न पुॻो। वॾे भाउ खे पुछी मां आयो कि तूं ई 12 वॻे पुॼी तकरीर पती वई, माण्हू खाई विया त ई उछकारूं विझी ने रुनूं, सॻा काका विया में न विया। हाणे ई गुनो गुरू कयूं न छोकिरो जे माइतर वीचारा त छॾी न काका जे हथ में, ई ॿ अढाई वरनि जी ॻाल्हि आहे पंहिंजी कच्छ जी, त उन्ही खे बनाए में 12 वॼी विया। अने सुबुह जो तपास कई, सुबुह सुंदी उहो वेठा न हुआ, पंहिंजे कॉन्टेक्ट में न हुआ, त बेकार पाण घणे महिनत करियूं, पण अॼु कोई पण मौलवी जा सैयद पण महिनत करियनि त माण्हू दाद नथा ॾियनि। अलाह छा रहम करे ई माण्हुनि खे कहिड़ी ख़बर बुद्धि खे कुरो थी वियो आहे। अच्छा अर्जी कई थी कि जतीम जेको वेंदा उन्हीं जी माइतरे जी सकन बुछी आहे त अच्छा जंहिंजा माइतर वेंदा उहो त जी धी चागली हुई थी। हाणे इन जी घर जी मिजारा इन जी परवरिश जिन रीति माइतर कयो हुयो, अहिड़ो त कोई माइतर न हुए कि ऊंधी सलाह धी खे ॾिने में सची सलाह ॾींदा हुआ। सावरे वेंदी हुई त ॿ चारि ॾींहुं मोर इनखे ब्राह्मण ख़ासि करे में अचे केॾा कुटुंब आहे त ॿई ॻाल्हि आहे। सिया में पंहिंजे खे चऊं कि पंहिंजा सॻा हाणे थिया आहिनि, नवां सॻा थिया आहिनि, त इन लाइ करे पाण वधारे पंहिंजी धीउ खे ब्राह्मण करी ईंदा। अच्छा त हाणे कंहिंजे घर में वेही हिकिड़ी चीज़ इनखे सुणी वञो कि कंहिंजी जाइ खे कंहिंजी धीउ खे ऊनी में न उतारणी, पंहिंजियूं पण धीरूं आहिनि। हिकिड़ी ॻाल्हि हिन खे सुणी वञो, धीरूं नहीं कंहिंजूं तो पण कंहिंजी जाइ खे इन रीति ऊनी में पोइ उहो पाण नेरियासीं कयासीं, ई पंहिंजा पोइ जहिड़ा क़िस्मत। हिकिड़ी चीज़ आहे चयो कि सॻाई जा मिठो मुंहुं थोरो टाइम हलाइणो खपे। इन जी वज़ा करो उल्मा जी हाज़िरी हुज़ूर जो फरमान आहे कि माण्हू कंहिंखे ओरखणो आहे त ऐं इन जे साथ सफ़र करे मुसाफ़िरी करे, माण्हू कंहिंखे पार रखणो आहे, पोइ माण्हू कंहिंखे ओरखणो आहे त इन भेगा ऐं मानी खियो, मानी खाधे में पर माण्हू ओर खाइजी रहे थो, पोइ सफ़र में आई इन भेगा विया त माण्हू ओर खाइजी रहंदो। ओरखे वारा जे ओरखी वञे जे माण्हू हुए त एतिरे त भिटाई चयूं आहिनि कि माण्हू मणे न माण्हू, पंखी मणे न हंज, माण्हू उनके मंच जंहिंमें भू अचे बहार जी। भिटाई चवनि था मणे माण्हू सरखा नहीं, जे मणे जे माण्हू हुअनि त पोइ माण्हुनि जी क़दर थिए थी। मणे जे माण्हू हुअनि त पंहिंजे गांव में कंहिंजी त क़दर थी हूंदी, ॼाण थींदी हूंदी कि फलाणो हिकिड़ो पंहिंजे गांव में माण्हू आहे। तॾहिं ॾिठा पाण माण्हू खे चऊं कि माण्हू तूं माण्हू थी। कॾहिं ॾिठुमि बकरी जी आड़ू खे बकरी खे चवंदे ॾिठो कि बकरी तूं बकरी त थी, ख़बर आहे कि बकरी आहे, पर माण्हू खे एतिरा एतिरा जानवर आहिनि जिनावर आहिनि अलाह जी मख़लूक इन में कोई कंहिंखे इन चए की गोंत तूं गोंत थी पाॾा तूं पाॾो त थी पर माण्हू खे जेकॾहिं चई में अचे थो की माण्हू तूं माण्हू थी तूं माण्हू त आहीं पर इंसानियत न आहे तो में मानवता लॼा जे थी मानवता न आहे तो में एतिरे लाइ करे माण्हू उहे त माण्हू खे उरखी वञे हाणे पिंड वेज चौपो त हाणे उनखे उरखी की सघे पंहिंजे चौपे जी मिसल बि एतिरे त डॉक्टर इकबाल चऊं कि जीना ज़िंदा दिली का नाम है मुर्दा दिल क्या खाक जिया करते। हाणे ई पिणु माण्हू हुए त उनखे माण्हू पारखी वञे એટલે सगाई खे थोरो टाइम हलाइणी पंहिंजा मुफ़सरीन चवनि था कि आई हुनजे करे अचानक वञो पंहिंजो फोन करे वञो कंहिंजे घरे त हाणे त फोन जी सिस्टम अहिड़ी आहे गेटाणे चवंदा असीं अचूं था रोड मथां हक़ीक़त में ॼाण करे बि किथे वेही खपे पागोतरा ई ओॾा टुटी पऊं त वीचारे जे करे आटो वेही न वेही ने ईअं न अचाइजे हुनखे ॼाण कराइजे भई असीं ॿ चारि ॼणा अचूं था पाण त आपे खणी ने पुॼी वञो 12 13 ॼणा पोइ उहे वीचारा काठियूं भेॼियूं करी आहिनि माण दुखाई आहिनि हाणे त गैस वैस अची वई आहे એટલે वांदो न अचे पर अगरि जे कंहिंखे उहो रखिणो आहे पारखणो आहे ऐं जेॾा सगाई कयूं आहिनि उनजे करे अचानक खाधे लाइ न पर चांहि जी बहाने वञाजे पाण फोन करे न वञो त उहो घर जे मुंहिंजा साफ़ सफ़ाई ख़ासि कंदा छन छुन कंदा फटा ॿोर कंदा पोइ बराबरि व्यवस्थित वड़ियल हूंदा त खिली पवंदा कलाक ख़बर पए की वेवाई अचे था एतिरे हेठाणे खिल मस्करी ॿई रीते ऐं ओची त हुनजे घर वञो त हुनजी ख़बर पए की अॻिला कहिड़ा आहिनि कर बेटा ई लुगड़ा लफे वेठा केॾा न ही माणे ई चोखे जो ढॻ ई हॉल में पियो आहिनि फटा न એટલે पाण खे ख़बर पए की अॻिला कहिड़ा आहिनि या विणे कहिड़ा था ई अचानक एतिरे आई पंहिंजी विवाही सां थोरो टाइम अचु वञ करे पोइ ॻाल्हियूं जेको फिटे थियूं એટલે पाण ॼाणे बग़ैर पंहिंजी धीउ खे ॾियणी आहे पाण कोई पिणु सौदो ॿियो पिणु कयूं था त ईअं नथा करियूं माणे जांच करियूं था ई त पंहिंजी धीउ खे ॾियणी आहे जा ॻिनणी पिणु आहे ख़ाली ॾियणी न ॻिनणी आहे कंहिंजी धीउ त उनजी जांच कराइजे कुला की ज़िंदगीअ जो सवाल आहे ई सॼी ज़िंदगी लॉन्ग टाइम इन खे ॿी माण्हू खे हिकिड़े साथ रहिणो आहे न क़ुर त चए थो की औरत अने मर्द आहिनि ई ॿ निकाह थी वई थी हिकिड़े ॿिए जा ओढण आहिनि लिबास आहिनि એટલે हिकिड़े ॿिए जी ऐब खे ढके वारा आहिनि। अच्छा त अचानक इन जे घरे अचु वञ कंदा जेका थी अहिड़ो थो ॾिठो पहिला वेवाई थिए ॿ ॼणा तॾहिं हिरस हुआ हले इन खे हिकिड़े पंहिंजे वाखाण में नबरा न थोरा ॾींदा अने पोइ हले इहा ई सम्झी वञो त पोइ कुरो हले थोरा ॾींहं थियनि पोइ चवंदा ही कामण खारा आहिनि ही अहिड़ा आहिनि हू अहिड़ा आहिनि। त अच्छा मां चयां थी की कंहिंजी धीउ आहे कंहिंजी ॼाई हू पंहिंजी माइतरे जे घर में चाग में वॾी थी आहे त हाणे शायदि केॾा मानी में तकलीफ़ थींदी हुए बनाए में केॾा साग में मीठो वधि घटि थींदो हुए केॾा चांहि में मीठो हाणे औरत त उन जो न आहे किन हिकिड़ी औरत इन जा बच्चा इन जो सहुरो इन जो ॾेर इन जो जेठ माना परिवार त वॾो आहे रसोई बनाए वारी हिकिड़ी बाई आहे इन में सहुरे खे मोरी चांहि खपे थी डायबिटीज़ आहे ॾेर मिठी पीए थो बाई हिकिड़ी इनखे चांहि 4-5 जात जूं सवार में बनाए थी मिठी मोरी मीडियम पोइ को सवार जो उथी ने आमलेट खाए थो त हिन लाइ आमलेट कंहिं लाइ भुर्जी कंहिं लाइ ईंदा हाणे हिन हिकिड़ी इन में जा इनखे आइटम केतिरियूं बनाइबियूं आहे न त कंहिंखे बाजरे जी मानी कंहिंखे गेंहु जी मानी हाणे इन में ज़रा मीठो वधि घटि थी वियो त कई ॾिठा कई माण्हू ही साॻे जा घाह करी मानी जा घाह करी अरे उहो हिकिड़ी ॼाणी आहे रसोई बनाए वारी इन मथे हेॾो अच्छा त थोरो टाइम घर जे वीचारा आवी आहे त थोरो टाइम पाण खे पिणु निभाइणो पवंदो। अच्छा एतिरे सूफ़िया करम चवनि था की कंहिंजी धीउ आहे घर में आवी त उनखे ऐं नो न सम्झिया अने धीउ सम्झी गिनो त झगड़ा मणे ख़तमु थी वेंदा। जो उनखे ऐं नो सम्झिया अने ससुवाई जी मथे हुकुम हलाए उहो सम्झे की मुंहिंजी धीउ आहे पंहिंजी पिणु धीरूं आहिनि थियूं पंहिंजी पिणु ॼायूं पार के ठिकाणे वयूं आहिनि त सम्झे की मुंहिंजी धीउ वई आहे त इन जे बदिले ॿई धीउ आई आहे त हा कई वक़्तु अहिड़ो थिए थो की माइतर धीउ खे मिली था वञे था अने चवनि था की धीउ तूं तोखे कोठायूं था तो नथी अचे तूं। इन जी वजह हिकिड़ो आहे की सावरा माइतरे जहिड़ी मोहबत न हुजे सावरा इन माइतर जहिड़ो जिनसे मोहबत इनसे प्यार कयो हुयो एतिरे लाइ करे इनकी माइतरे विनी कई अहिड़ा परिवार आहिनि। अच्छा हाणे पोइ जे कंहिंजी जाइ मथे ज़ुल्म थियो। पंहिंजी नियाणी मथे ने यादि रखी जा उहो बंदि कमरे में रूम खे बंदि करे अने रुनी त मैशर जो ॾींहुं मालिकी यौमुद्दीन उनजो मालिक अलाह हूंदो। हर हिकिड़े माण्हू जी पकड़ थींदी। अर्जी कयो ते कि निका अन निकाह मिन सुन्नत यान मुंहिंजो आका चवंदा कि निकाह करणी मुंहिंजी सुन्नत आहे, मुंहिंजी सुन्नत आहे। हा निकाह अहिड़ी अफ़ज़ल आहे, निकाह से घर में बरकतूं अचनि थियूं, निकाह से माण्हू घनी बने थो, निकाह में अहिड़ी बरकत अल्लाह तबारक व तआला रखे, माण्हू गुनाह थी बचे थो। अच्छा त हक़ीक़त में निकाह उनखे ख़बर पए कि कंहिंजी धीउ हुई अने मंडप में जा अलविदा थींदी हुई त उनजी पीउ जी कैफ़ियत कुरो हुई थी इनेरी जा। अल्लाह जी बारगाह में दुआ बारी ताला आंखे मुंखे इन तकरीर मथे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए, इन दुल्हन के दूल्हे के हेक नेक बनाए। वाखुर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अकरम शफी आज़म नबी अकरम शफी आज़म दुखे दिलों का पयाम ले लो तमाम दुनिया के हम सताए, तमाम दुनिया के हम सताए खड़े हुए हैं सलाम ले लो नबी अकरम शफी आज़म दुखे दिलों का सलाम ले लो तमाम दुनिया के हम सताए खड़े हुए हैं सलाम ले लो। ये कैसे मंज़िल पे आ गए हैं लोगों अपना नाम किसी के। या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये कैसे मंज़िल पे आ गए हैं न कोई अपना न हम किसी के, तुम अपने दामन में आज आका, तुम अपने दामन में आज आका, तमाम अपने गुलाम ले लो नबी अकरम शफी आज़म दुखे दिलों का पयाम ले लो तमाम दुनिया के हम सताए खड़े हुए हैं सलाम ले लो। कभी तकाज़ा वफा का हमसे कई मज़ाइक जफाए हमसे, कभी तकाज़ा वफा का हमसे कई मज़ाइक जफाए हमसे, तमाम दुनिया खफाए हमसे, तमाम दुनिया खफाए हमसे, तुम्हें मोहब्बत से काम ले लो नबी ये अकरम शफी आज़म दुखे दिलों का पयाम ले लो तमाम दुनिया के हम सताए, तमाम दुनिया के हम सताए खड़े हुए हैं सलाम ले लो। सलातो सलाम अलैका या रसूलुल्लाह। सलात व सलाम अलैका या हबीब अल्लाह, सलात व सलाम अलैका मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अस्हाबिही व बारिक व सल्लिम। सल्लु अलैहि सुबह रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून, सलामु अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाह।